फ्रेंड्स आज आमार ताते बरषुण आइसे ए देखिछाने बरषुणर पानीटी हेइटा लरा आछे आपनालोके देखा नापो इटा ए आमार एखान खेती तारसक जालार पुली ए तारपिছত हे बेंगेना तारपिছত हे भात केरेला हे बिलाही देखिछाने एगला गाछ दुनियार गाछ आछे आरो एते देखिछाने एगला खातु एफालसक हेतु आरो मन्दिरत कोनबा एटाय सेवा करिছিলে हेतु आमार मन्दिर आरो हेतु आमार मन्दिर एखाने आमार स्कुल एतु पानी आहि थाकबो आरो तारपिছত आरो सेहक देखाम आरो एतु सरेथ घर तारपिছত एगला बानपानी एकदम আজি एकदम आमार ताते धुमुआ बरषुण आइब सक पारखान चिकचिका होइसे बरषुण आइसे तलर इगला बरषुण तुलुषुण बरषुण एगला बरषुण आमार ताते मस्त राति एकजात धारासार बरषुण आइब এই কৈছো এ সক এই দুডাল বাহ धारासार बरषुण आइले सागे आमार पुलिकिटा नष्टই হৈ যাব এইগিটা চলি আপোনাক কেইনাবাতে দেখাইছো তাৰপিছত এটো ছাতা এসক এটো পুরা যায়ছে একবার হাইদি যা একবার এসক এগলা মানুহ আহিছে সক Paita আহিছে এইটো যাইছে আর আপনাদের দেখাম সক আমার ভিডিওটো ভাল লাগিলে লাইক কৰিব চ্যানেল সাবস্ক্রাইব কৰি দিব।